Alis yung gato.
সারিলা জোড়া বলছি এই জোড়া ত্যাগ করব কোলা যদি এই কথা আমার রাজা জানি না তাহলে এই জোড়া ত্যাগ করার প্রশ্ন এই যে কোনো বুঝি শুনতে দেওয়া কথা না হ্যাঁ সোনা ত্যাগ করার প্রশ্ন রাসনে না চলেছি হ্যাঁ চলে দিব কোন চাল দিবে হ্যাঁ তুই করো আমার রাতে যাবে দেখু বলো বলতো হ্যাঁ যদি তো বাবা এই কথা জানি দিবে না তাহলে তো অবস্থা হবো সেটা তো জানি শীঘ্র তাড়ি যাবে নয়টার মধ্যে পয়লা কি চিনি বুবে ওরে বাবা মতসিরা তালে আকি দেখি হেলে জিরাକୁ କହୁଛୁ ହେଲେ ରାଜା କେମିତି ନାଲି ଆକି ଦେଖେଇବୁ ସେତେବେଳେ କହିବ ରେ ନକଲ ଫଟୋ କରିବା হ্যাঁ ଦେଖିବୁ ଦେଖା କୋଉଟା ତାକୁ ମାଇରେ ନିଅନି କିନ୍ତୁ ମୁଁ କଣ୍ଠି କଥାକୁ ମାଇଣ୍ଡ କରୁନି ମତେ ତମ ବାବା କଥା ଚିନ୍ତା ଲାଗୁଛି ସତରେ କଣ ଆମ ଘର ପାଇବାକୁ ଟିକେ ସ୍ୱୀକୃତି ଦେବେ ମୋ ବାପା କଥା ମୋ ଉପରେ ଛାଡ଼ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଯେମିତି ମୋତେ ବୁଝିବି ଚାଲ ଟାଇମ୍ ହେଲାଣି କଲେଜରେ ଯିବା ହଉ ଠିକ ଅଛି ମାଇରେ ଯିବା
मुहावर फोड़ बोल कर आए छोटो मोर आएगा बड़ो को आएगा छोटा मोर को खाने को खाना ये तो करेंगे ये तो आएगा छोटो मोर बड़ो को आएगा आएगा हापन कर जियो से गर्वन में बाबू दीपक सांगे बोलो पहुंचेगा मुझे में की अवस्था रखे के लिए कोई वक्त तो होते लाजे मार जाएगा और कौन बोले चाय और सदा है क्या मुझे लगे मुझे कौन करवी हाँ जा देखती चाय कोई नहीं आओ तू कौन है देखो कौन है कौन पता कौन है तो कौन है देखे बात कौन है राम ने देखे वो मुरादी जिले को लगे आएगा ओ टाइम मुझे जा देखती माने सतर्क करती आपनकर घर कथा मु खाई की मुंडरे पूरे टांगी तोर जायचा चाय करो जाऊ चाया हमर हिंदू को बहुत भाई बचपन पड़ा वो बहुत थोड़ी पावे पड़ा बहुत थोड़ी पावे ना बोलो पहलो जमा पहलो नो ये तो आसो जना पड़े दे बताए बेटा का सपना नहीं था हां बोलो ये तो कमिया सुबह चढ़ा पड़ती हूँ और है कि मामो अच्छा भाभी गई आज से खड़ी हो जाती क्यों भाभी जाती तेरा खुदा की माने और है कि मामो अब कोई भटक जाती ओ निगम सही साथ ताकत हुआ हम हिंदू को बड़े भाई मत मिला बड़े भाई सही कदम घोटास कर पाने भी ना घोटास करेंगे कैसे मामो तुम्हें खाने को तो मामो কিছু বুঝতে পারবে সে হারাম থেকে পড়ে শাসন ব্রাহ্মণ হয়ে চাঁদে ঘাটে পড়া উচিত ছাড়িবিরি মামো ছাড়িবিরি হারাম জীবন মাটি মামো বিগম সে হারামজাদা মরি কাই মরি কর হে মো জিয়া উপরে আগে কয়লা কেমিতি বিগম সে হারামজাদা ছাড়িবানি মামো জীবন মাটি মামো এই বিগম जमा पड़े नो ये तो आसो जना पड़े दे बताए बेटा का सपना नहीं था हां बोलो देखो ये क्लास चालू ଭଲ
ଚାଷରେ ମଣିଷ ନୁହନ୍ତି ମା ଗରିବ ମଣିଷ ନୁହନ୍ତି ଦୀପକ ଭଲ ପାଇଁ ମୁଁ କି ଭୁଲ କରିଛି ମା ତ ମତେ ମାରି ମାରି ଜୀବନ ମାରିଦେଲେ ମଧ୍ୟ ଦୀପକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ରହିପାରିବିନି ମା ମୋ ଦୀପକୁ ଛାଡ଼ି ରହିପାରିବିନି ତତେ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ଯିଏ ଆମ ଘର ଚାକର ତୋ ପରି ତାକୁ ପ୍ରେମ କରୁଛ ସତର ଭାଇ ତତେ জীবনে মারবো জীবনে মারতে হবে যাও মামা মারো হ্যাঁ মামা তবে না কোন ধরো এই ছোট কিছু ধরনের